नाना नाक है, अंदर से रंग लगा नहीं। हो। अंदर से रंग, हो, माईती रंग लागो कोनी महाराज, बारती आंघोळी करतानी काई कर्या। हो, तो महाराज रंगाय सारू महाराज माईती रंग लागी चाय। हो, आणि वो रंगागे महाराज साधू संत। वो केला, घेईन मी जन्म याच साठी देवा, तुझी चरण सेवा साधावया। हो, येरे सारू हम जन्म लिया। देखो, संत केला, कोई कोसन गर्भ यातना आपणेन खूप कठीण छ 9 महिना 9 दनेर। हो, काय सांगू ती गर्भाची यातना घण खराब छ महाराज। परंतु संत केला, जर 9 महिना 9 दन दुःख भोगतानी जर हमेन जन्म मळतो विये नाम ले सारू, तो हाऊ दुःख हम आनंदेती भोगल्या। तुकाराम महाराज केला। काई के लागो, तुका म्हणे गर्भवासी, हो, सुखे घालावे आम्हासी। फक्त के लागो, मन भजन करे सारू जन्म द, म ऊ दुःख आनंदेती भोगली। मालूम छ? हो। मन को तम, वो उदाहरणार्थ तमेन कूं। चोरी वेणो घरेर माई आचो छ क भला? विलास भ्या चलो काई? आओ को काई? जा का बदलारो छी तू? एक माटीन जो कोणी उरेलेन कोण म्हणून संडास लागी। अहो, तो खाय में गडबड हेगी तो लाग जावच। अहो, संडास लागी न वर रिजर्वेशन जे र, तो ऊंचे र, एपर र। अब ऊंचेती उतरणू लाग, अब दी तीन टपा रच नी, ऊंचेती उतरणू लाग, जाणू लाग, जातानी होटो आयो ना, ऊंच काई चढो समज, एक पग ऊंच नी, एक हेट, ऊंची होटी उतरणू लाग। अतरी गडबड हेगी। चढे उतरे हम घणो बेजार आयो कोनी विलास मावली। घर आयो न तावच आवगो। जणी कच केला काई वेगो? अतरी बेजारी वेगी केला, मार संडास लागीच। मग रिजर्वेशन केला उपरेरे पर बेठो केला, मग चढे उतरेर माई घणच मार बेजारी वेगी। पण जणी केला आबे बी जगेर माई केला गो दया मया छ। तोन उचेर सीट मळी ती नी, दी सीट हेटे ती नी। तो तोन हेट जे सीट रच शेवटेरो, वतेर येन केर, क तू उच बेस तार जागे, मन बेसे तो मार देईन तू देखरो छी नी कसं जो कोणी। अभी दया छ नी। अब ई काई मन वात करीन काई केला गो। पण हेटेर सीटेर कोई चाहते ते नी केला, वो हानू ठाली येते केला। कळी चाय केला गो तोन, जर ऊ कसं मन कळेनी काई केला गो। पण हेटेर सीटेर मनख्याचा आहे नी। पण मनख्या कोणी तिने हेटे हेट बेजाणो कोणी काय। निरा बेजार करो, निरा बेजार। तो बेजारी माई आयुष्य न जाव करतानी केला ग महाराज। हो। एक जागा वन केला ग। भजन करला, भजन करला। बणारी पुतळी भजन करला। भजन करला, भजन करला। बणारी पुतळी भजन करला। बणारी पुतळी भजन करला। भजन करला रे, भजन करला। बणारी पुतळी भजन करला। बणारी पुतळी भजन करला। भजन करलं, भजन करलं। चमडार पुतळी, पुतळी म्हणजे हाई नरदेह। हो। तो महाराज भजन करे सारू हाई मोकोच करताणी आव लगे कर। चालू विषय पर सिंधुबाई चव्हाण, ग्रामपंचायत गारखेड सदस्य 101 रुपया, विश्वनाथ महाराज गारखेड येनु समती 21 रुपया, कांताबाई चव्हाण गारखेड PR याडी येनु समती 51 रुपया, राजू रावसाहेब चव्हाण गारखेड येनु समती 21 रुपया, अनुषाबाई कनीराम चव्हाण गारखेड येनु समती 11 रुपया, संजय कनीराम चव्हाण गारखेड येनु समती 11 रुपया, पानकोरबाई उत्तम चव्हाण गारखेड येनु समती 21 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सेवालाल महाराज सुखी रखाड। करताणी केलाग महाराज भजन करलं। चामडारो तो हाथी घोडो। हो, चमडारो छ नी हाथी बी, घोडो बी चामडारो छ। हो, चामडार तो नोबत वाजे, हाय नंगारा चमडारो छ। नंगारा चमडारोच पण वाजरोच महाराज। ओरे भरोसे पर, हो, कतरी पण हमार गाडी पकडागी वाटेन। हो, पण किरण काई करत, लगे ढोलकी काढून वजाणू, कुठे गेले ते भजना लागे। ई चमडार माई अतरी ताकद भजने माई। हो, चमडार नोबत वाजच महाराज, अतराच कोनी। चमडारो वासरो ना चमडारी गाय। चमडारो वासरो, चमडारी गाय। वा, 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 वा। चमडारो लेवण वाळो, चमडा बचाय भजन। काई कला महाराज, चामडार राजा राणी, चामका फकीर, फकीर बी चमडारोच। मोदी जर वे तरी चमडारोच। हो, अतराच नव। चामड़ा की मस्तक बनाई, ओमे ठंडो नीर। हो, चामडार मस्तक म्हणजे आंगड्या जो कोणी हाल्यारे पुठे पर्या पखाल लाते ते। आणि ओर माई पाणी भरन, ऊ पाणी जो कोणी बाजारेरे माई, राधणेर माई लान ठलाव। के मायरो पाणी? चमडार मायरो। थंडोगार पाणी। चामकी, हो। चमडार मसक बनाई, ओम थंडो नीर। नीर म्हणजे पाणी। हो। तो महाराज, सारी चमडार छ महाराज, कबीर महाराज कच चामडारी सारी दुनिया। हो, कह गए दास कबीर महाराज करन। हो, काई के लागा आपण जन्म महाराज, ओरे सारू लिया भगवानेर, आणि एकदा हा जन्म चलेगो, मामा चलेगो, तम काई प्रयत्न करो, पुन्हा छेई महाराज वे। मार बाप 2 वर्ष वेगे महाराज। हो, आज महाराज हो बाप हरदावस पण छेनी, चलेगी वे। छ वते ताणू याडी बापेर सेवा वेई चाय। महाराज, वेळ फुकट मळीच महाराज, है, चली जाय वेळ। पछ काई के लागा आपण चोरी वेणो, हो। आछो छ क भला? भलाच छ नी? खरो जर देखेन को तो भलाच छ नी? भलाच छ। पण चोरी वेणो आछो कुछ? म तमेन आज चोरी वेईच आपणे घरे माई आछो छ। म के पण केरो छु, जन्मे बदले माई महाराज। हो, एक माटी चोरी कीदो। हो। आठवण रे ग याडी रे दुधेरा। आठवण रे ग याडी रे दुधेरा। आठवण रे ग याडी रे दुधेरा। राणी तो न पडी मदेरा, पडी मदेरा। आठवण रे ग याडी रे दुधेरा। आठवण रे ग याडी रे दुधेरा। अरे खांदे पर बठाई। आठवण रेद याडीर दुधेर। याडी बापेर घणे उपकार छ महाराज। हो, अन आठवण हमेन चाहे। मने बी मार एकच याडी रेगी। हो, पण महाराज, दी चार दन वेगे। डॉक्टरे सामती निरोप आवगे के लागा, घरेन झाले। काई करो छेनी महाराज। हो, होता है पर्यंत म कूचू, जीवनेर माई काही न कमाई हितो चालच, पण याडी बापेन अंतर न देणो महाराज, ई घणा आपण मोठ चूक छ। अन जर सेवा करते व्या तो घण मोठ भक्ती छ। हो, याडी बापेन नाळी जर देखो, भाई जर विये समजा, कुणसी भाई माईरो, पण ऊ सुकेर माई विये तो ठीक छ, जर ऊ भाई जर त्रास देरो विये, तो ऊ याडी बापेन आपणेर माई लेला। पण याडी बापेर हात पकड़ेरो, अन मार माई चालो, म तमेन खरावचू, म सोई करू। भाईन केरो, ठीक छ, म पोसलो। पोसलो छू करन केचा। हो, करा ना। हो। राणी मळगी रे तोन आठवण रेद याडीर दुधेर, आठवण रेद याडीर दुधेर। विश्वे माया परस याडीर माया, याडीर माया। बेटा कारण ढिगाई काया। जागा मांगत हा ऊंचे पदेर, ऊंचे पदेर। आठवण रेद याडीर दुधेर, आठवण रेद याडीर दुधेर। राणी तोन पोळी मातेर, पोळी मातेर। आठवण रेद याडीर दुधेर, आठवण रेद याडीर दुधेर। गडे पर्या रमाडी वठाई छ प्राणिया, रात दन गोदेम रमाडी छ गडिया। अतराच नव, विश्वेमा अमर छ याडीर माया, याडीर माया सरीक माया छ महाराज। अन ओरे पेक्षा ई बापेर माया आजी उच्च छ महाराज, उच्च छ। हो। विश्वेमा अमर छ याडीर माया, बेटा कारण झिजाई काया। हो। जागा मांगछ ऊंचे पदेर। याडी बेटा सारू, हो, आपणे बेटा परेन देखा नी। हो, आपणे बेटा परेन देखा महाराज। बेटा सारू रात रात याडी जागछ सार दन काम करेर बाद भी। पण जूच आपणे सारू आपणी याडी जागी नी। हो, अन वो याडी जर आज कोठार माई रखाडते व्या महाराज, हो, भजन बोलन पाप छ मारू। जर हाऊ गलती म करतो वी नी, मन वर सरीको पाप लागे कोनी। म जर क्यूं तम तमार याडी बापेर सेवा करो, अन मार याडी बापेन जर म वेला पाड़रो यूं, मारे सरीको पापी मत समझेरो महाराज। हाई सुरुवात आपणे कनती चाव। मार भाई घणी वणा के लाग मन, हम पोस्या छा के लागो याडीन न बाई। म के लागो बिलकुल कोनी। म भजन बोलरो तो मार माईच रे दो बापू। हो, अब ये घरे माई बेटी जे छ बापू राव, मार गामेर छ, मार समजण बी छ एके नातेती, म चलदार बादेन खबर विचार लीजो महाराज। हो, जे दन याडी बापेन त्रास वे, वो दन भजन बोलेर बंद कर देरो। काई जगेन वाहवा वत्ता ताणी काई उपयोग छेनी महाराज। हो, कोई कोई कच म ढेर खरारो छु रे प्रमाण। हो, जणी मार वात सामळे, तार वात सामळे नी, मत सामळे दो ना। हो, उ जे दन न सामळे, वो दन तू साडी दरार बंद कर दे, आपोआप सामळी। दरा मत साडी ओन दवाळी गिवाळी। हो, अतरी साडी दरा मेलो छ। हो, वो दन एक हमारा बाई, हो, साडी कपाट वघाडी मावली। कपाट वघाडी नु साडी देखी, आज कुणस पेरन ले जाऊ करतानी। उ साडी गठ्ठा ऊपर पडो। बाई परत। जू काई पडो, जूच मरगी, मार सामू काई देख रे छो? साडी बांध बांधन गठडी मेल सांडी नी। उ जू काई हेटन वनु साडी वधळरी ती, जू काई गठडी पडी वर सांदे माई। हो। सांदत चले मामी, बाई म खर वात केरो छु। हो, मासी भुऱ्यावाळ मासीन घाई वात खरच, जू काई गदरी साडी पडी हो, साडी वजनेतीच मरगी। हा, घरे को मासी। वोती म कूचू घरे माई ज्यादा साडी मत रखाडो। नव जर लेर वे तो आंगड्या वरून फाटे दो माहिरी। पच लो। एकणा न दिवणा पेरच, हाऊ साडी 10,000, 5,000 रच। अन जवा वन मेल दच घरे माई, वन आठवणच करे, तम ऊ साडी पेर्याळ छो करा। नी मासी, हाऊ साडी करा पेर्याळ छो, 5,000 वा। वा यार, 19,000 गेला वर्षी मार साडी दराय। मार बोडी सारू म एक लाय साडी, मार बोडीन वदन केला, बेटा, खड काटेन जारी छी, हाव साडी पेर लेतो बे। मामा, ऊ साडी काई बार काढेर छ काई, पण आजी लेजो घरे। अन मार छोरान केरी, एक साडी आछ लेर छ मन, आछ लेर छ, लागो दराव छूं नी तो। पण छोरा हुशार छ, मन पूछो, पप्पा, साडी मांगरी छ केला। बेटा, म क लागो, बाई मायरी ऊन पेर करन कनी। मामा, वो काई बार काढेरी छ काई पुस्तक। साडीर खर्च छ महाराज। वतरा खर्च याडी बापेर दवाखानेर छेनी मावली। तम साडी बार काढो, वो साडीर पिसा जोडो, जर 1 एकर रान माय तो आपणेन के। कतरो किंमत जमानो चलेगो महाराज, करन राणी मालागी तो ना बेटी माते रे, बेटी माते रे, आठवण रे याडी रा तुझेरा, आठवण रे याडी रा तुझेरा। चालू विषय पर पांडुरंग चव्हाण गारखेड बापूर बेटा 51 रुपया, यशोदाबाई राठोड बापूर बेटी 51 रुपया, शिवा चव्हाण धायपळ येनो समती 25 रुपया, सरस्वतीबाई धायपळ येनो समती 25 रुपया, सुशीलाबाई पिंपरखेडा येनो समती 51 रुपया, रेशमा मिथुन राठोड गारखेडा।